जब फ़ोन मिले उसकी सारी जानकारी दी जाए, ताकि बुजुर्ग महिलाएं परेशान ना हो। फोन आवेगो, फोन आया बाद में ना मिलेगो। कांई को फोन आवेगो? स्मार्टफोन। बोले गहलोत जी मोबाइल दे रहे थे, वो बहुत राम राम दोस्तों, मेरो नाम अरविंद कुमार और थे देख रहे हो न्यूज़ धोरा री। तो आज जो गहलोत सरकार एक स्कीम चलाई ही कि इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना, जिमें सरकार है जनता ने स्मार्टफोन दे री ही। आज बात हुई लगभग 40 लाख महिला ही बने स्मार्टफोन दिए जांगा, लेकिन आज महिला पहुंच चुकी है लेकिन बने स्मार्टफोन कोनी मिल रहा। बना से आपां बात करेंगा, अधिकारी से भी आपां एक बात कर चुकी है, वीडियो है वो थाने इस चैनल पे मिल रह्यो होगो या फिर मिल जाओगो इके बाद में, तो वो देख लियो कौन कौन सो डॉक्यूमेंट चाहिए, की प्रकार से थाने स्मार्टफोन मिलेगा। और साथ ही साथ जो उरे महिला आ री है, बना से भी आपां बात करने की कोशिश करांगा कि बन को के अनुभव रह्यो, बने स्मार्टफोन मिलियो या फिर कोनी मिलियो, या फिर कद मिलेगो, अधिकारी से बने के जानकारी मिली। तो सबसे पहली आप बताओ, अठे स्मार्टफोन लेने आया थे, तो थाने स्मार्टफोन मिलियो कोनी मिलियो? अभी तो कोनी मिलियो। तो ये अधिकारी बैठे हैं ईजा, ये थाने के बोल्या? ये बोल्या मैसेज आओगो, दो मैसेज आओगा, अभी तो एक आयो और दूसरो आओगो बीमें एड्रेस वगैरह सब बताओगा। अच्छा, थाने बताओगा कि कीजा स्मार्टफोन लेना? हाँ जी। जी। यो बताओगा कठे मिलेगो, ये सब बताओगा। तो आज आया कि थे आड़े स्मार्टफोन लेने ही आया कि? हाँ, और ये लेने आया, माता जी ने दिलाना आया। अच्छा, के समाचार आयो थारे कन थे ईजा पूछगा? फोन में मैसेज आयो। मैसेज आयो कि स्मार्टफोन 12 बजे की योजना निकाली गई है। अच्छा, अभी के लिख रहे हो मैसेज में? बस खाली लिंक दियो गयो फोन और अखबार में यो आयो कि आज मिलेगो। तो एक अंकल जी और आया जना ये बोले कि मैसेज आओगो, फिर एक और मैसेज आओगो, जना बीमें थाने बताया जाओगो, कठे मिलेगो। तो एक अंकल जी और ईजा आ रहे हैं, तो अंकल जी थे भी फोन लेने आया कि ईजा? मैं तो भाई कन औरतां बोल री थी कि बोले फोन मिल रहा है। अच्छा, फिर क्या हुआ? बे खाने वाले अब फोन भी और अभी एक बैठा है लोग, ये जो ये नाम और हुआ। पूछताछ कोनी करी के थे? पूछताछ तो समझ नहीं। तो थाने बेरो कोनी के फोन आओगो बीऊं पहली थारे कने एक मैसेज आओगो, बीऊं जगह बताएगा, फलानी जगह थाने आणो है, ईजा थारा स्मार्टफोन मिलेगा, यो यो सामान थाने सागे ल्याणो है। वो तो उन्हें एक तो आधार कार्ड लेनो है, हाँ। एक जन आधार कार्ड लेनो है, हाँ। और एक बार अपने के ना, बीके साथ दो चाहिए, जन आधार कार्ड, आधार कार्ड, ये चाहिए दो। तो और भी अठे जो जनता है, बना से आपां बात करने की कोशिश करेंगा। तो आंटी जी से आपां बात करेंगा। तो ईजा स्मार्टफोन लेने आया था, के जानकारी मिली ईजा स्मार्टफोन मिल रहा है? मैसेज आ रहा है। मैसेज में के लिख रख्यो? वो मैंने पढ़ना कोनी आया, मैसेज है इंग्लिश। अच्छा, मैसेज। तो आज तो स्मार्टफोन ईजा जेपी जानू बांट रहा कोनी। तो? ईजा तो खाली आज थारो रजिस्ट्रेशन होयोड़ो है, बाद में थाने जानकारी मिलेगी कि थारा स्मार्टफोन है फलानी जगह, फलानी लोकेशन पर, बी स्कूल में मिलेगा, बी पंचायत समिति मिलेगा, बीके बाद में थाने फोन दिए जाएगा। तो लेने ही आया, तो पूछने के लिए ही आया हम तो। अच्छा, पूछ के आया कोनी के बात थे? नहीं, अंदर जा रहे हैं। अच्छा, जानकारी लेके आ रहे हो थे भी मिले तो 12 बजे को नाम हो, अब तो बड़ी लेट हो रही है, जब थे सुधिया कोनी आया। पतो कोनी चाल्यो, सुबह तो अभी कोई काम गेड़ा आज। अच्छा, लेट होगी। हाँ। जाने में। बहुत बहुत धन्यवाद थारो। एक अंकल जी और हैं, अणा से बात करेंगा। थारे कन के मैसेज आई, के सूचना मिली थे ईजा स्मार्टफोन लेना आया? सूचना तो यहाँ अब नेट पर देखो जब तो बोले गहलोत जी मोबाइल दे रहे थे, वो बहुत अच्छी बात है भाई। तो फिर मिल्यो के ईजा? मिलो भाई, बोले मैसेज आयो कोनी अभी थारे कने, जब मैसेज आओ जब दे देंगे। के सूचना मिली थाने उरा आके? सूचना यही मिली, बोले मैसेज आओ जब आ जाओ थे। बीमें के के बताई थाने कि फलानी जगह मिलेगो, फलाने टाइम पे मिलेगो? भाई, मने तो कोई बताया कोनी, मने तो कोई अपना कोई भाई ने पूछ्यो, जब बोले हाई सेकेंडरी स्कूल में मिलेगो थाने। आज थारे कन मैसेज आयो होगी? मैसेज कोनी आयो, जो तो बात ही है। कोई मैसेज कोनी आयो? हाँ, हाँ। आया मतलब थे, आया जो बातां चाल रही, बन्ने सुनता ही आगा? नहीं, नहीं, मैं तो बातां कोनी चाली, वो नेट पर देखियो मैं तो। अच्छा। आपणो। तो ये आंटी जी और हैं, ईजा थे के लेना आया? हाँ। मैं मोबाइल लेना आया। फिर क्या हो? होयो के मैसेज आयो एक जना आगा आ रही कहा और दोबारा मैसेज आवा जना आयो। और के के जानकारी मिल गई थारे आड़े कि कै की साबू फोन मिलेगो थाने? मिलने के के डॉक्यूमेंट ले आओ, सब तैयारी करके। पैन कार्ड ले आओ, आधार कार्ड ले आओ, जन आधार कार्ड ले आओ। है के थारे कन पैन कार्ड? पैन कार्ड कोनी मारे कन, पेंसिल को कागज है मारे कने। अच्छा, पेंशन आवे की थारी? हाँ। ना, मेरी कोनी आवे। मेरी आवे। थारी, अच्छा, मेरी आवे पेंशन आवे। तो कद को नाम ली, कद मिलेगो थाने? फोन आवेगो, फोन आया बाद में ना मिलेगो। कै को फोन आओगो? स्मार्टफोन। बीमें 3 साल फ्री भी तो मिलेगी। 3 साल फ्री। ए, के आगे से फोन आओगो जन थाने मोबाइल मिलेगो। अब तेरो कद आओगो और कद नहीं आओगो। मेरा एक मैसेज हो रहा हो तो। अच्छा, के बतायो तो? तेने मिलेगो की स्मार्टफोन? ना, मेरी भाण ने। गवर्नमेंट ने ये निकाला है कि फ़ोन मिलेंगे, तो मैं ये कहना चाहती हूँ कि जब फ़ोन मिले उसकी सारी जानकारी दी जाए ताकि बुज़ुर्ग महिलाएं परेशान ना हो। सब यहाँ पे आके जा रहे हैं ऐसे ही बिना फ़ोन लिए। यानी कि उचित जानकारी कोनी मिली गई। पूरी जानकारी नहीं दी गई, इसीलिए कई लोग परेशान हो के जा रहे हैं। बहुत सारा है का जो अपाहिज लोग हैं, वे भी आ रहे हैं, बुजुर्ग महिला हैं जो चाले फिरे कोनी जा, वे भी आ रहे हैं। ये रहा, देखो थारे सामने है। जो माता जी हैं, माता जी तो थे इजा आया हा स्मार्टफोन लेने, तो थाने के बतायो गयो घरां? घरां एक लाइन आई है। अच्छा, बांचणी आवे के थाने? फोन मिलेगा। बांचणी कोनी आवे भाई, मेरे पोता पोतियां ने बूझ लूं। अच्छा, बे आए बोले आज फोन मिलेगा। हाँ, 10 तारीख ने मिलेगा। फिर कोनी मिलेगा के? कठे मिले है? आधी अधूरी जानकारी दी गई। मैं यह चाहूँ कि गवर्नमेंट ने कि जानकारी पूरी देवे जनता ने, ताकि बुजुर्ग महिलाएं, अपंग व्यक्ति ये के हैरान कोनी होवे, परेशानी कोनी होवे। जी, बहुत धन्यवाद। तो जैं कि या बहन जी बता रहे हैं कि पूरी जानकारी जनता ने दी जावे, आधी अधूरी जानकारी नहीं पहुंचाई जावे, क्योंकि बहुत सारा लोग परेशान हैं जो चलने में असमर्थ हैं या फिर बणके और भी घरां बहुत सारा काम है, तो बणने एक बार सारी जानकारी मिल जावे ना, उके बाद में बणके किसी प्रकार की कोई प्रॉब्लम कोनी होवे। तो ई वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करनो है और जो लोग हैं बणने जाननो है स्मार्टफोन बणाने कद मिलेगो और कइयां मिलेगो, तो वीडियो है वो थाने एंड स्क्रीन पे मिल जाएगो। बी वीडियो ने पूरो देख लियो और के के डॉक्यूमेंट्स हैं बा भी मिल जाएगी। तो वीडियो ने लाइक और चैनल ने सब्सक्राइब जरूर करके जाओ।